बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज हमारा जो कंटिन्यूएशन लेक्चर है एंटी नियोप्लास्टिक ड्रग्स। तो स्टूडेंट्स दा सीधी चियागा वही चियर सरता सो मंग थरा लग पख्तो के दा लेक्चर वाई नो जब आगो दा पारा लग ट्रांसलेशन हम को मा चूँकि आगे दा मसला दा नो जब आगो दा आसानी दा पारा चिकम दे पख्तो की हम ट्रांसलेशन को मा एंटी नियोप्लास्टिक ड्रग्स दा कम ड्रग्स दी दा अगर ड्रग दी चिकम दा कैंसर खिलाफ इस्तेमाली जमा पर स्क्रीन बानी तास्तो दा कम ऑब्जेक्टिव स्कारी नो डिस्क्राइब द यूजेस एंड इफेक्ट्स ऑफ एंटी नियोप्लास्टिक ड्रग्स, डिस्क्राइब द क्लासिफिकेशन ऑफ द एंटी नियोप्लास्टिक ड्रग्स, द एक्शन ऑफ द एंटी नियोप्लास्टिक ड्रग्स ऑन द बॉडी, आइडेंटिफाई द एक्सपेक्टेड एंड एडवर्स रिएक्शंस ऑफ एंटी नियोप्लास्टिक ड्रग्स, discuss the nursing responsibility related to anti-neoplastic drugs and calculate the drug dosage accurately। हाँ, तो कुछ स्टूडेंट्स हैं उनको मसला है तो इसलिए मैं उसको ट्रांसलेट करूँगा पश्तो में, ठीक है। स्पेशली फॉर दो स्टूडेंट्स हु आर स्टडिंग इन लोकल कॉलेजेस। तो इंट्रोडक्शन की तरफ मैं जाऊंगा। इंट्रोडक्शन में है कैंसर रिफर टू द अनकंट्रोल ग्रोथ ऑफ एबनॉर्मल सेल्स। ये तो सिंपल क्रिस्टल क्लियर बात है कि कैंसर में क्या होता है, कैंसर में एबनॉर्मल आउट ग्रोथ होता है, ठीक है, एंड अनकंट्रोल्स ग्रोथ ऑफ एबनॉर्मल सेल्स। चिकम सेल्स दी आगे ग्रोथ एबनॉर्मल शी आगे की एबनॉर्मल सेल डिवीजन शुरू शी। नॉर्मली जमंग पर बॉडी की चिकम सेल डिवीजन कीगी, सेल्स डिवाइड कीगी, ग्रोथ कीगी हो खुदा न खोस्ता कल ची कैंसर उशी नो कैंसर की एबनॉर्मल आउट ग्रोथ कीगी, एबनॉर्मल मल्टीप्लिकेशन कीगी, ठीक दा। दासी वजह मतलब कि चिकम कार्डियोवास्कुलर डिजीज दी, द कार्डियोवास्कुलर डिजीज इज न पस, ठीक दा, यानी द हार्ट चिकम डिजीज दी, ठीक शोला। और स्पेशली चूँकि द कार्डियोवास्कुलर सिस्टम द हार्ट सर ताल्लुक़ थे, दिसी द ब्रेन सर हम ताल्लुक़ थे, द किडनी सर हम रिलेशंस दी। नो कैंसर चिकम दे दा जमुंग सरा इट इज़ द सेकंड कॉज ऑफ डेथ आफ्टर कार्डियोवास्कुलर डिजीज़। कार्डियोवास्कुलर डिजीज़ के बाद कैंसर जो है ये सेकंड कॉज है डेथ के। इट रिप्रेजेंट द डिजीज इन विच वन और मोर सेल्स इन द बॉडी लूज दियर नॉर्मल ग्रोथ। दमंग द बॉडी चिकम नॉर्मल सेल्स दी कम चे नॉर्मल ग्रोथ कई, ठीक दा, नो द आगे असल के पागे की एबनॉर्मल मल्टीप्लिकेशन होशी। एबनॉर्मल मतलब द दो पजे सलोर और द सलोर पजे अता और दातु पजे 16 और दागे पर रिजल्ट की सचल कीगी डेथ कीगी द इंडिविजुअल्स। द एक्सिस ग्रोथ ऑफ टिश्यूज दैट डेवलप्स इज कॉल्ड ट्यूमर ग्रोथ। दे तमंग ट्यूमर ग्रोथ हम वेलेशु और एन सिंपल वर्ड दे तमंग न्यूप्लाज्म हम वेलेशु कले चे न्यू एबनॉर्मल सेल्स जोश। द कैंसर ट्रीटमेंट संग पॉसिबल है। व्हाट आर द पॉसिबिलिटीज? पॉसिबल ट्रीटमेंट इंक्लूड सर्जरी, पदे के मंग सर्जरी कौ, कीमोथेरापी कौ यानी द ड्रग पर जरिए बानी मंग ट्रीटमेंट कौ, रेडियोथेरापी कौ देता रेडियोथेरापी वही मतलब स्पेशली द रेस पर जरिए बानी चिकम दे बम्बार्डमेंट कौ चिकम इबनॉर्मल सेल्स दिया का मंगा डिस्ट्रॉय कौ। इम्यूनोथेरापी दगशान इम्यूनोथेरापी हम कौ, इम्यून सिस्टम चिकम दे कम इम्यूनोसप्रेसेंट्स कैंडिडेट्स थी, ठीक दा, दागो इम्यून सिस्टम मंगा बूस्ट ऑफ काउ। ट्रीटमेंट ऑफ चॉइस डिपेंड ऑन द टाइप ऑफ कैंसर दगशान चिकम ट्रीटमेंट मंगा काउ, ठीक दा। अवल मुंग तदा कतल पकार री चियरा कैंसर दा पकम जे दे पकम एरिया दे इन्वेजन सुम्र कड़े पोर्टल ऑफ एंट्री दे सुम्र कड़ीला, ठीक शोला, और द मरीज पोजीशन दागा हेल्थ स्टेटस। Anti-cancer drugs या anti-neoplastic drugs are the drug which are used to treat malignancy, often slow the rate of tumor growth and delay metastasis.
It affects the cells that rapidly proliferate, divide, and reproduce. And chemotherapy is the use of cytotoxic drug and the treatment of cancer. And it is also one of the four treatment modalities. Others including the being surgery, radiation therapy that provide cure, control, or palliations. Chemotherapy is systemic treatment rather than localized therapy. Antineoplastic drugs چې کوم دی د دې په ذریعه باندې چې کوم دی مونږ کم نیوپلاسټک سیلز دي ټیک شوله کم ملیګننسیز دي ملیګننٹ سیلز دي ټیک ده کم چې ابنارمل آؤٹ گروث شوی دی هغه به مونږ ټریټ کوو اول داسې کېږي چې یاره دا کم ابنارمل خلیې پیدا کېږي نو د هغې گروث چې کم دی هغه مونږ څه کوو هغه مونږ سټاپ کوو که چرې په اکیوټ سټیج کې د دې ټریټمنټ وشي او دا کنټرول شي نو دا بیا پرولانګ سټیټ ته نه ځي دا بیا پرولانګ کېږي نه نو پکار دا ده چې سړی په انیشیل ډیز کې چې کوم دی خپل ټریټمنټ چې کوم دی شروع کړي dear students یو څیز تاسو نوٹ کړئ چې whenever you are studying pharmacologies so you must will have a strong command on physiology, pathophysiology and disease چې تاسو د ډیزیز پته وي چې یاره زه څه ټریټ کول غواړم دا ضروري ده ټریټ ملیګننسي لکه دې زمونږ سره چې کم سیلونه افیکټ کی کم ابنارمل سیلز جوړ شي نو هغه ډیوایډ شي او بیا د هغې ریپروډکشن شروع شي دلته یو لفظ ما استعمال کړی دی میټاسټیسس میټاسټیسس څه ته وایي میټاسټیسس it is the spreading of the cancer cells to the new area of the body ګوره د میټاسټیسس نه د بچ کولو دپاره میټاسټیسس زمونږ سره ایکچولی دا هغه کنډیشن دی چې په دې کې زموږ سره دا کینسر سیل گروث کوي او چې د باډي کم نیو ایریاز دي هغې ته ځان رسوي یعنی بلډ سټریم ستا لیمپیټک سسټم لیمپ نوډس میټاسټیټک ټیومر نو پکار دا ده چې دا په پرایمري سټیج کې مونږه ټریټ کړو دغه شان کیموتھراپي چې کوم دی کیموتھراپي څه ته وایي د ټریټمنټ of a disease like cancer with the help of specific drugs. Cytotoxic drugs, those drugs which are used against cancer. Cancer disease के खिलाफ जो drugs हम use करते हैं उसको cytotoxic drugs कहा जाता है. It is one of the four treatment modalities. The four treatment modalities की राजी like for example being surgery वगैरह शवा radiation therapy शवा दा मुंग टोल कऊ का ना फॉर एग्जाम्पल बायोप्सी شوا کینسر ډیپینډ کوي په کنډیشن چې یاره کم ټایپ کینسر یا خو ته مونږ سرجري وکړو نو هغه کم ځای چې خراب شوی دی هغه ته مونږ ریموف لري کو یا ریډیشن تھراپي ورته وکړو ریډیو تھراپي دا مونږ کنډیشن ته ګورو د هغې مطابق په کار کوو کیموتھراپي از a systemic treatment rather than localized therapy کیموتھراپي چې کوم دی دا زموږ سره یو سیسټمیک ټریټمنټ دی ټیک شوله او دا یو لوکلایز تھراپي مونږ دې ته نشو ویلی ځکه چې کله مونږ یو ډرګ ورکو نو هغه به سیسټمیکلی زمونږ باډي ته ځي causes څه دي د کینسر 30% is due to smoking د وجې نه 30% خلک پای کې لنګز دی ماوث دی فیرنګس لیرنګس د جی آی ټي کې څومره ایریاز دي یورینری بلیډر دی پنکریاس دی کڈنی lifestyle modification pakar de diet alcohol consumption exposure to sunlight at least 15% they are related to viruses for example cervical cancer caused by the human papilloma virus daga shan 15% cases chikam de aga the virus ta wajine kigi chage ta papilloma virus hoy tumor there are two types one is benign and the second one is malignant so benign is the non cancerous the cancerous nahi the non-cancerous. It is not an immediate threat to life. ठीक शोला क्या ना मतलब दारे death तदी दे वो जिन्हें न की directly. Even through treatment eventually may be required for health.
ट्रीटमेंट د دې لپاره ضروری دی چې په پرایمري سټیج کې د دې ټریټمنټ وشي. malignant tending to worsen and cause death, invasive and metastasis. دیکھے خو چونکہ ورس کنڈیشن ته خبره لاړه شي، انویژن وشي، پرولیپریشن وشي، میټاسټیسس وشي، چې کوم ابنارمل گروث شوی خلیې جوړې شوي دي نو هغه د باډي نارمل چې کوم ارګن دی هغې ته هم ځان ورسوي. نیکسٹ لیکچر به موږ ورکوو په نیوپلاسټکس چې کم ډرګز دي د هغې بیسک د هغې چې کم کلاسیفیکیشن دی، په هغې کې اینټي میټابولایټس دي، په هغې کې اینټي نیوپلاسټکس دي، په هغې کې الکلایډنګ ایجنټس دي، په هغې کې چې کم دی پلیټینیمس کانټیننګ کمپاؤنډ دي، پلانټ الکلایډس دي، مایټاټک انهبیټر دي، سټیرایډ هارمون ان دي انټاګونسټ دي، پکې مونوکلونل اینټي باډیز دي او میسیلینیس ایجنټس دي. نو انشاءالله دې باندې به خبرې کوو د خیره سره. کم ځای کې تاسو نه کلیئر کیږئ سو یو کین ډایرکټلی آسک می